मत ना करो गुमान। कि रे ढल जागी जवानी तेरे ओस के समान। समान। बताया कि इस अपने शरीर को लेके कभी भी इंसान को घमंड नहीं करना चाहिए, क्योंकि कुछ हमारे नौजवान, कुछ आज की जनरेशन अपने माँ बाप की इज्जत नहीं करती है, सोचती है इनका तो बुढ़ापा आ चुका है, लेकिन इस बात को भूल जाते हैं कि जो टाइम आज इनका है, इसी टाइम में हमको भी आना है कल को। वाह। ऐसा नहीं होना चाहिए। बताया कि इस काया का रंग रूप देख के मत ना करे गुमान, आहा। और ढल जागी जवानी तेरे ये ओस के समान। वाह, और आइएगा, वाह। आपके बीच में क्या बता दिया बहुत अच्छे। कि इस काया का रंग रूप देख के मत ना करे गुमान। इस काया का रंग रूप देख के मत ना करे गुमान। ढल जागी जवानी तेरी ओस के समान। ढल जागी जवानी तेरी ओस के समान। मत ना करो गुमान। ढल जागी जवानी तेरी ओस के समान। ढल जागी जवानी तेरी ओस के समान। और पहली बात में बता दिया कि इंसान को कभी भी दो काम नहीं करने चाहिए। और वो दो काम कौन से हैं जी? पहला तो एक चोरी और दूसरी एक बेईमानी। हाँ। न्यू कहा करें कि जो ये दो काम हैं इस दुनिया में सबसे बुरे बताए हैं, क्योंकि ये थोड़ी देर खातिर तो मन को संतुष्टि देते हैं, लेकिन उसके बाद में हमारे बुजुर्ग लोग जैसे बताते हैं, न्यू कहा करें ना कि जैसी करनी वैसी ही भरनी। भरनी। और आइएगा आपके बाद में, पहली बात में के बता दिया? ऐसी। भूले कथा पड़ी जाबे तेरे लागे, होवे चांदना माणस जागे। भूले कथा पड़ी जाबे तेरे लागे, होवे चांदना माणस जागे। जैसी करी वैसे आगे आवे, जैसी करी वैसे आगे आवे। मान चाहे मत मान। अरे ढल जागी जवानी तेरी ओस के समान। ढल जागी जवानी तेरी ओस के समान। और बताया कि इंसान आज के टाइम पे, कहते हैं इंसान के साथ में कुछ नहीं जाता, इंसान के साथ में सिर्फ दो बातें जाती हैं। कहते हैं इस दुनिया में जिसने भी जन्म लिया है, मरना तो सभी को है, लेकिन मरने मरने में फर्क होया करे। इंसान कहते हैं खाली हाथ आता है और इंसान खाली हाथ दोनों जाता है। बताया कि इंसान के साथ में सिर्फ उसके दो बोल जाते हैं। चार लोग, अगर एक इंसान मर गया तो चार लोग उसको सिर्फ ये कहेंगे, ये तो इंसान बुरा था जी, अच्छा हुआ जी मर गया। और जो अच्छे काम करके जाता है उसको पता है क्या कहेंगे कि जी इंसान तो बहुत बढ़िया था, मर गया, भगवान ने उसके साथ में गलत करा। तो जी इंसान के साथ में सिर्फ उसके साथ अच्छाइयाँ और सिर्फ बुराइयाँ जाती हैं। और आइएगा, के बता दिया दूसरी बात। कितना इंसान बदल चुका है। और बता दिया क्या? और देख मेरे संसार की हालत क्या हो गई भगवान। कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। सूरज ना बदला, ना चांद बदला, ना बदला आसमान। कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। सादा किसी की कोन्या चाली, झड़ी जागी ये चेहरे की लाली। सादा रे किसी की कोन्या चाली, झड़ी जागी चेहरे की लाली। एक इशारा होते ही, एक इशारा होते ही खाली करना पड़े मकान। ढल जागी जवानी तेरी होश के समान। ढल जागी जवानी तेरी होश के समान। ये बताओ कि जो मैं गा रही हूँ, समझ में आ रहा है ना जी? एक बार हाथ उठा के दिखा दो जी। आ रहा है जी, तो एक बार ताली तोड़ी बजा लिया करो। हाँ, क्योंकि कहते हैं कि इंसान को खुश रहना चाहिए जीवन में, क्योंकि जिंदगी में ऑलरेडी पहले बहुत टेंशन है आज के टाइम पे। बताया कि ना जाने वो कौन सी मुलाकात आखिरी होगी, कि ना जाने कौन सी वो बात आखिरी होगी, कि ना जाने कौन सी वो मुलाकात आखिरी होगी और ना जाने वो कौन सी हमारी बात आखिरी होगी। इसलिए हंसते मुस्कुराते रहा करो, ना जाने जिंदगी कौन सी वो रात आखिरी होगी, वो रात आखिरी होगी। और आइए चौथी बात में क्या बता दिया? कैसे?